बहिनी, तुमन काय कहिहा, दीदी, तैं ना दिन भर ना अइसने पइसा पइसा गोठियाथस, पइसा पइसा गोठियाथस, अइसे करके, गरीबिन हंव, गरीबिन हंव, गरीबिन। अरे, गरीबिन के बात नहीं हे, फेर ना बात काय कहत हंव, हमन ना मध्यम क्लास के आदमी हन, मतलब आदमी नहीं रे, मतलब परिवार हन नहीं, हाँ, मध्यम क्लास के परिवार हन, हाँ। त अब मिठाई देख, तुमन ला अभी मैं वीडियो बनाए हंव, तेमा मिठाई खवात हंव ना, अब मोर करा मिठाई नहीं रहिस हे, कति ले रही हे, ले त बता, हमन मिठाई कब लाथन? तीज त्योहार म लाथन, अउ नहीं तो पहुना वहुना आथे त लाथन मिठाई। अइसे मिठाई कहाँ रही हमर घर म? अब मोला बनाना रहिस हे, ले बता वीडियो, त कइसे करे हंव? ए आटा रहिस हे ना, ए दे आटा, ए दे आटा, ए ला ना गोला गोला बना के ना मैं ह मिठाई बनाए हंव। हाँ, ओही ला ना वीडियो म यूज करे हंव। त वइसने ओही मैं कहत हंव कि हमन के ना, मतलब, जिंदगी जो मिडिल क्लास के रथे ना, अब एला अइसे मिला देथों बहिनी, एहू ला फेंकिहा नहीं, एक ठन लोई हे, नहीं, एला मिला देथों तो का एक ठन रोटी बन जाही। हाँ, त ना पहिली ना मैं का नाम से सोचे मिठाई कति ले पांव, कति ले पांव, फेर दिमाग लगाए, ए दे आटा धराए एकरे, अइसे पेड़ा कस बना लेथों, त ओकरे बनाए हंव बहिनी पेड़ा कस। हाँ, त ना ओही तुमन ला बतात हंव कि ना अइसने हमन जुगाड़ लगाथन, मतलब मिडिल क्लास के आदमी मन, हमन तुरंते कति ले पाथे मिठाई। हाँ, त ओ वीडियो म ना मिठाई नहीं हे ना, आटा हे, आटा, आटा ला गोली गोली बना के ना, ओही करे ना, समझा? हाँ, हाँ। त ना, ए दे घी बनाए हंव, हाँ, ए दे घी बनाए हंव बहिनी। हाँ, अभी एला छाने नहीं हंव, थोरेच कन हे, थोरेच कन रहिस हे, मतलब, त जात हंव छानिहां। हाँ, सब देख ना, अभी परे हे, त जात हंव करिहां। फेर ना, ओ बात ला बताए बर ना, मैं कहे, तुमन ला बता दो ददा रे, काय रे? हे, काकर काकर मैसेज आत हे? हाँ, त मैं कहे, ओही बात ला तुमन ला बता दो करके ना, कि ओ मिठाई नो हे। भारी चोरो बोरो रथे ना रे, मिडिल क्लास के जिंदगी हे। मिठाई, फल कब खाथन, जब तिहार आथे, बीमार पड़थन त नहीं, हाँ, नहीं तो वही भात साग खात रहा, भात साग खात रहा, है ना? अउ त वही बताए बर ना मैं तुमन ला ये वीडियो बनाए हंव कि वीडियो बनाए बर ना भी मोला सोचे पड़थे, कति ले काय काय एडजस्ट करों करके। चला ठीक हे, एती अंधियार हे, लाइट बंद करे। अरे बिजली बिल आथे तभो तो मोर घर वाला चिल्लाथे, "अतका बिजली बिल आगे, अतका बिजली बिल आगे।" अब देखे ना, अब गर्मी आगे हे ना, अब बहिनी त एसी नहीं चलाबे त जिए नहीं सकस। हाँ, दिल्ली म अतका गर्मी, अतका गर्मी, अउ ओहू म चार ठन बात सुनाथे मोला कि अतका बिल आगे, अतका बिल आगे, मैं कति ले भरिहां, कति ले भरिहां, कति ले भरिहां करके। त ओही ना बुझा के धरे हंव बहिनी लाइट ला। हाँ, त ए मेर अभी गोठिया लेथंव। त ए काय रे? त ना, भाई के जात हंव बर्तन वर्तन मांजिहां, है ना? अउ त ओही बात बताए बर ना, मैं ह तुमन ला ना वीडियो बनाए हंव, ठीक हे? हाँ, त अपन मया दया बनाए रहिहा, है ना? अउ मैं ओरिजिनल देखाथंव अपन वीडियो म सब, समझा? हाँ, अउ फेकारी नहीं, का रे कथे, माने अइसे ज्यादा बढ़ चढ़ के नहीं, मैं जो मोर जिंदगी जे हे, तेही ला मैं बताथंव, हाँ। त कति ले पाहां मैं मिठाई ते? मोला ना भारी हंसी लगिस, भगवान कसम बहिनी, भारी हंसी लगिस। हाँ, फेर ना ए आटा ना पाँच वाला हे बहिनी, पाँच वाला आटा हे सब, पाँच वाला मतलब पाँच तरह के ना एमा अनाज मिले हे। ओ एक झन कहिस, "एही ला खाबे ना त दुबली होबे," कके। त ना मैं अपन बर ना ओही आटा के बनाथंव। हाँ, एमा सब रथे ना त गहूं के बना देथंव, नहीं तो मैं ओही आटा के बनाथंव। हाँ, त मया दया बनाए रहिहा, फेर ओही कति जात रहे अंधियार। अंधियार हे, ओही कति जात रहे। हाँ। अउ देखे ना, अतका हंसत हंव ना, त कोई ना कोई कमेंट करही, "भारी गेजर्री हस, त अइसे हस, त वइसे।" कमेंट करइया मन तो अउ रे मोला बहिनी पदो देथे, काय करबे? हाँ, खुद कुछु करे नहीं, अब मैं ह कुछु करथंव त कमेंट करत रथे निपोरी मन। ठीक हे, कोनो बात नहीं, ओमन के काम हे नहीं। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ ओ ह मिठाई नहीं रिसे, आटा के गोली रिसे ना, ठीक हे, हाँ, लोई, लोई, हाँ। चला, ठीक हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़, लव you, मया दया बनाए रहिहा।